मजा झूमते झूमते आप सुनते रहे और मैं सुनाता रहूं। आप सुनते रहे और मैं सुनाता रहूं। जिक्र खैर वरा झूमते झूमते सबई मूसा गजी चो सरवरे अंबिया की हाय महफल सजी लीजिए कुछ मजा झूमते झूमते लीजिए कुछ मजा झूमते झूमते नाम सुनकर आपका नाम सुनकर आपका और आपकी दरबार का आ गए हैं गदा झूमते झूमते आ गए हैं गदा झूमते झूमते नाम सुनकर आपका आपकी दरबार का आ गए हैं गदा झूमते झूमते सरवरे अंबिया की हाय महफल सजी लीजिए कुछ मजा झूमते झूमते। बरादरान अज़ीज़, 2-2.5 महीना अग में सिठार जा शहर में वहाबिन खे पेचश थी पिया। ख़बर अथव कंहिंखे वहाबिन खे पेचश लगी विया। छो त मुफ्ती साहब जो जलसो ॾिसी कांचो उन्हनि जो ख़राब थी पई। पोइ हर तरह सां उन्हनि पंहिंजा हरबा हलाया त कंहिं न कंहिं तरीक़े सां इन जलसे खे असां मुल्तवी करायूं। इंदिरा गांधीअ खां वठी पंहिंजी नानीअ ताईं ज़ोर लॻायो पर हुन जी कंहिं बि कान ॿुधी। मुफ्ती साहब ख़िताब करे आया। अल्हम्दुलिल्लाह एॾे प्यारे अंदाज़ सां उन मुनाज़रे जूं केस्टूं हिन महफ़िल में हिते मौजूद आहिनि। कारकुन अवां जे अॻियां खयो फिरनि पिया। ख़ासि तौर सिथार जे वारे मुनाज़रे जूं केस्टूं वठी अवां पाण ॿुधो ऐं पंहिंजनि दोस्तनि खे ॿुधायो ऐं पंहिंजे औलाद खे बचायो ताकि हिन वबा ऐं बीमारीअ खां तव्हांजी जान छुटी वेंदी। नारे तकबीर, नारे तकबीर, नारे रिसालत। अज़ीज़ान मोहतरम, ही उहा महफ़िल ऐं उहा बाबरकत अज़ीम शान है नूरानी महफ़िल जंहिंमें ओए ईंदा जंहिंखे मदीने वारा घुराईंदा ऐं हिन महफ़िल खे सजाईंदा बि उहे आहिनि जेके मदीने वारे जा ग़ुलाम हूंदा। कई साईं अर्ज़ कयो महबूब की महफिल को महबूब ही सजाते हैं। सबई गॾी चओ महबूब की महफिल को महबूब ही सजाते
इस्लाम अदा माशा अल्लाह हर रोड ते हज़ारनि जी तादाद में जमायत बीठी है उन जमायत के अर्ज़ था करें तो बराए मेहरबानी वहां मस्जिद में अचो तो पोयां अचण वारनि खे जगह मिले अॼु त मस्जिद में भी पैर रखण जी जाइ कान मिलंदी तंहिंजे करे अचण वारा अची वञो दारुल उलूम कादरिया शहदारपुर कारी हाफिज़ फज़लुल्लाह जिते भी हुजे स्टेज अचनि ऐं नात मुस्तफ़ा पढ़नि